हेलो गाइस, हमारे वीडियो में आप सभी का स्वागत है। आशा करती हूँ आप लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे, अपने अपने कामों में व्यस्त होंगे। एक कौसान माता का गीत सुनाने जा रहे हैं। पैर दबाते समय सुनना। अच्छा लगा तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करना दोस्तों, हमारा भी सपोर्ट करना। मैया के पौआ पिराए हो, चल मिल के दबाई। मैया के पौआ पिराए हो, चल मिल के दबाई। मैया के पौआ पिराए हो, चल मिल के दबाई। मिल के दबाई हो, मिल के दबाई, मिल के दबाई हो, मिल के दबाई। मैया के पौआ पिराए हो, चल मिल के दबाई। फुलवा के असना पे माई मोरी बसली, फुलवा के असना पे माई मोरी बसली। निबिया के पेड़वा छहाए हो, चल मिल के दबाई। निबिया के पेड़वा छहाए हो, चल मिल के दबाई। मैया के पौआ पिराए हो, चल मिल के दबाई। मैया के पौआ दुखाए हो, चल मिल के दबाई। मिल के दबाई हो, मिल के दबाई। मैया के पौआ पिराए हो, चल मिल के दबाई। सेवा देखी मैया मगना भाई है, कवन मंगन तुम्हें चाही हो, चल मिल के दबाई। सेवा देखी मैया मगना भाई है, कवन मंगन तुम्हें चाही हो, चल मिल के दबाई। मैया के पौआ पिराए हो, चल मिल के दबाई। मैया के पौआ दुखाए हो, चल मिल के दबाई। मिल के दबाई हो, मिल के दबाई। मैया के पौआ दुखाए हो, चल मिल के दबाई। दूध पूता से भरा घर आंगन, दूध पूता से भरा घर आंगन। अमर कैदा हमरो सुहाग हो, चल मिल के दबाई। अमर कैदा हमरो सुहाग हो, चल मिल के दबाई। मैया के पौआ पिराए हो, चल मिल के दबाई। मिल के दबाई हो, मिल के दबाई। मैया के पौआ दुखाए हो, चल मिल के दबाई।